अस्सलाम वालेकुम दोस्तों, अॼु तव्हांखे हवेली ड्रामे जे बाबति कुझु अपडेट ॾींदासीं। सो हवेली ड्रामो फ़िलहाल ऑफर आहे किटन ते बंदि थी चुको आहे ऐं उनजे बारे में वीडियो आहे, तो वीडियो फुल ॾिसिजो। असांजी जेकॾहिं नया आयो आहे असांजे चैनल ते त चैनल खे सब्सक्राइब करे छॾिजो। सब्सक्राइब करण सां तव्हांजो को बैलेंस कोन ईंदो, पर असांजी हौसला अफ़ज़ाई थींदी। सो हलूं था पंहिंजे वीडियो जी तरफ़। त किटन जो जेको तमामु बहितरीनु ड्रामो आहे हवेली, उनजी रिकॉर्डिंग स्टार्ट कई वई आहे। हीउ ड्रामो तव्हांखे अंदाज़े सां 100 किस्तनि ताईं मुश्तमिल ड्रामो आहे ऐं तमामु बहितरीनु हिन में सुठा अदाकार आज़म मैंगल आहे, असद कुरैशी, मंज़ूर मुराद साहब ऐं बहितरीनु तमामु सिंध जा बहितरीनु अदाकार आहिनि ऐं हीउ 100 किस्तनि ते मुश्तमिल ड्रामो आहे। तव्हांखे ॾिसण वटां सुठो मिलंदो हूंदो। हिन जी रिकॉर्डिंग बि स्टार्ट कई वई आहे। एपिसोड 72 खां अॻियां हिन जी रिकॉर्डिंग हले पई थी। सिर्फ़ु आज़म मैंगल जे करे हिन जी रिकॉर्डिंग बंदि हुई, उहो दुलाब जी रिकॉर्डिंग में हो, हिन जे करे। बाक़ी इहा हुई अपडेट। जिते हुजो ख़ुशि हुजो, आबाद हुजो। असांजी कीअं लॻी हीअ वीडियो खे लाइक कजो, असांखे कमेंट में ज़रूरु ॿुधाइजो।